राम राम भाई सारां नै। लक्सू और सानवी हो ली त्यार देही धान धोकण जाण खातर, और मन्नै भी बांध ली जिम्मी चुकी साड़ी और होगी त्यार। मैं और ललता दीदी और बाकी सारे जणे चाल पड़े राहुल होर के घरें। उड़ै जाए पाछे देख लियो मेरी नई नई देवराणी, दोनों ताईं ललता दीदी नै दी मुँह दिखाई। और फेर हमें सारा हो लिया मंदिर में जाण खातर त्यार। यो आगे आगे राहुल चालण लाग रह्यो थो, मन्नै इसकी बहू के सिर पर यो लोटो रख राख्यो थो और मुन्नी दीदी नै सोनू की बहू के सिर पर रख राख्यो थो। और रख राख के हमें चाल पड़े मंदिर की तरफ। थोड़ी सी दूर पैदल जाके हमें बैठ लिया गाड़ी में, और ये बालक बैठा था दूसरी गाड़ी में, और बैठ बैठ के हमें सारा पहुँच गया मंदिर में। यो है बाबा भोमिया को मंदिर। सबती पहली उरै धोक मार्या करें, तो मंदिर में पहुँचे पाछे इननै उड़ै धोक मारी और फेर मंदिर के चारों ओर फेरी लगाई। फेर या साइड में एक और कुटिया है, उरै धोक मारी दोनुआं नै, और ये नारियल पधार्या करें, तो इन दोनुआं नै ये नारियल भी फोड़्या और फोड़ फाड़ के उड़ै भी धोक मारी। फेर जाके बाबा बैठ्या करें, उनको भी आशीर्वाद लियो उननै। और फेर हमें आ गया दूसरे मंदिर में, बाबा जोड़नाथ का मंदिर है, इसनै पाल बोल्या करें। तो उरै पुज गया हमें और उरै आके इननै धोक मारी, पहली राहुल और प्रीति नै मारी, और उसके बाद सोनू और नीतू, इन दोनों नै भी धोक मारी। वह धोक मारे था और हम सारा आड़ै खड़े उनकी बाट देखण लागे था। फेर सब नै एक ग्रुप फोटो खिंचाई और फेर घर के धोरै से आके सोटक सोटकी को खेल शुरू कर्यो। पहले राहुल और प्रीति नै खेल ली और उसके बाद सोनू और नीतू की बारी आई, उननै भी सोटक सोटकी को खेल पूरो कर्यो। फेर भाभी इसमें साथ साथ देवरां के साथ खेल्या करे, तो सोनू खेलण लाग्यो आपकी भाभी के साथ। और फेर बारी बारी सारा देवर आंगा, यो मोनू है, इनको भाई, ये तीन भाई ही, तो इननै खेली। फेर आ गयो म्हारो धीरज भाई, इसनै भी खेली आपकी भाभी के साथ सोटक सोटकी। और इसके बाद बारी आ गई दीपू की, इसनै भी खेली, सारा देवर खेली था, बारी बारी बाट देखण लाग्या था आपकी। फेर यो मोनू आपकी दूसरी भाभी के साथ आ गयो। फेर यो दीपू है भाई, यो भी खेल्यो सोटक सोटकी। और फेर आ गई भाभियां की बारी, तो राहुल खेल्यो मुन्नी दीदी के साथ और फेर मैं खेलण लागी सोनू के साथ, हमनै भी खेल लिए। और फेर ये बुआ के बहू ही म्हारै, तो ये भी भाभी लागे हैं इनकी, तो इनके साथ भी खेल ली सोनू नै। और फेर घर ही पहुँच गया, तो फेर यो कांगणा खोलण की रस्म होण लागी शुरू। तो प्रीति राहुल को कांगणो खोलण लाग रही थी और फेर खोल खाल के इननै खेल लियो। फेर सोनू और उसकी नीतू की बारी आ गई, तो उन ताईं मैं खिलाण लागी। इसमें सोनू गयो जीत और जीत के उसनै या अंगूठी आपकी बहू के हाथ में पहरा दी। और फेर हो गयो खेल भी पूरो और मौसी नै दे दिया मेरे ताईं रस्म का रुपया, 100 रुपया दिया था। और फेर कल म्हारी कालस घलाई रह गई थी, उसका भी रुपया दिया था मौसी नै। और फेर ये गोड्डां में बैठण की रस्म हो, या भी पूरी हुई। और उसके बाद ये थाली दूल्हो आगै नै सरकाए जाया करे और दुल्हन एक एक नै इननै उठाया करे बिना आवाज़ करे। तो पहली या रस्म राहुल होर नै करी और उसके बाद सोनू होर नै।